Will start? हाँ। जितना भी प्रभु में आहा सब मन के मसीही नमस्कार। जितना भी मसीही मोर आयो आबा भाई बहन जे कोई भी इस सदरी सब स्कूल पार्ट में जुड़ हा सब मन के मैं प्रभु कर दास धर्मा काका रोर मन के मैं स्वागत करोना। आज कर हमरे कर पाठ के याकूब इसराइल, याकूब का लिखे इसराइल में कर नाम में बदल गेलक से के हमरे आज सिखब। अब हमरे के पढ़े से पहले प्रार्थना करो। पवित्र प्रभु तो के धन्यवाद दिला परमेश्वर, तो एखन हमरे के भला चंगा रखिस। एखन तोर दास दासी द्वारा तैयार करल गरल वचन हमरे पढ़े के जाती, हमरे के सहायता मदद कर, तोर आत्मा हमरे के मदद करे। यीशु नाम से विनती मांगू, दया कर सुन स्वर में ग्रहण कर, आमीन। याद वचन हमरे के लेकिन देवल जा है उत्पत्ति कर किताब 32 के 28 से लेवल जाए कर में लिखे लिखेला, वो कहलक तोर नाम अब याकूब नहीं लेकिन इसराइल होवी, काले कि तो परमेश्वर से और आदमी से भी युद्ध करके विजय प्राप्त करिस। तो आज हमने देखा कि याकूब कर नाम का लिखे इसराइल नाम में बदल गेला। याकूब कर नाम कर माने है ठग, ठगे वाला आदमी की याकूब कहला, याकूब कर मतलब होवेला। और इसराइल कर मतलब होवेला कि परमेश्वर और आदमी से लड़ के विजय प्राप्त करे वाला। ये लिखा है से हम आगे जाब। एक जब ई पाठ में हम रवि कर पाठ हमरे कर 10वां पाठ ही के और इकर में कहला कि याकूब एखन अपन ससुर लबान कर घर के छोड़ देलक और अपन my बाप यहाँ आवत है, अपन भाई यसावठिन घूर के आवत है। लेकिन एखन हम जानी ला कि एसाव से बिछड़ल कर करीब करीब 20 साल हुई जाए और उके एखन याद है कि मैं अपन भाई ठिन घुरा था, लेकिन मैं अपन भाई के छल कपट करके ओकर पहिलौटा कर अधिकार में ले हूँ, ई उके पता है और इकर से उके बहुत डर है। और से ले हमरे के जाने है कि एखन अपन भाई से कैसन बात करी, ये के सवाल कर मन में याकूब ये बात से उके डर है कि मोय जो छल कपट कर हूं और उकर पहिलौटा कर अधिकार के मैं छीन हूं, मोर भाई इकर बदली लीवी से। लेकिन याकूब के बहुत डर है, वो डर के चलते अपन घर परिवार के छोड़ के रहित भी रहे एकला एकांत में जायला और परमेश्वर से प्रार्थना करेला कि अब्राहम और इसहाक कर ईश्वर ठिन जायला और साहस और आसरा मांगेला। और ये मुलाकात कर बाद में याकूब जो परमेश्वर कर ये मुलाकात के बाद में याकूब का नाम इसराइल में बदल जाएला। जब ओकर नाम बदल जाएला तो ओकर चरित्र भी बदल जाएला। तो इस हम देखिला कि याकूब से अब नया वंश निकल रहे, नया जैत बनकर शुरुआत हुई। और यह देखा कि याकूब प्रतिज्ञा करल जमीन आए और अब ओकर बीतल गलती कर कारण से अपन भाई से ओकर गुस्सा है, ओकर भाई ओकर से लेकिन उनके सामना करेगा है। याकूब परमेश्वर और अपन भाई से क्षमा मांगेला और एक नवा आदमी एखन बन जाए। तो ये लिखे हमरे आज का सारांश के दिख लाओ। हमरा अगले रविवार का पाठ में जाब, ये हमरा विस्तार से जाब और विस्तार से जाब। यहाँ कहला कि इतवार का पाठ में कहला कि परमेश्वर से सूद करे, परमेश्वर के का लिखे परमेश्वर से युद्ध करे, युद्ध माने लड़ाई करे। तो हमरे अगर उत्पत्ति कर किताब कर हमें 32 कर 28 में देख ली दूंगा, देखिए कि और कहला कि आपने अब याकूब नहीं लेकिन अब तोर नाम याकूब से बदल के इसराइल हो गया। काले के तो है परमेश्वर और आदमी से भी युद्ध कर ले और विजयी हो ले। एखन सवाल है, एखन एगो सवाल पैदा होला कि याकूब इसहाक से का ले डरेला। जब अपन भाई से घूरा थे, भाई घूरा थे 20-20 साल कर बाद में घूरा थे, तो याकूब का ले डरा थे अपन भाई से। अब ओकर कारण हमें जानब और ओकर कारण के जाने के लगिन तब हमरे उत्पत्ति कर किताब में हमके मिली 27 के 41 में हुआ ये लिखे कहे कि एसाव अपन बाप कर देवला। आशीर्वाद के कारण से बैर करत रहे अपन भाई के। और कहा लेकिन कि उस सोच के कि मोर बाप तो अब बगरा दिन कर ना लगे, बहुत ही जल्दी वो आप है सो मर जाए, काले ओकर उम्र जा है। जब मोर बाप कर निदान हो जाए तो मोय अपन भाई से ये पहिलौटा कर अधिकार कर मैं बदला लेबू, ये आशा से रहे से लतल याकूब एखान डरत रहे। एसाव याकूब के मारे कर प्रतिज्ञा कर रहे से ले है सो याकूब डरत रहे। उकर से भले भेंट करे चाहत रहे, लेकिन एसाव देखे लगे जब वो घूरत है तो याकूब चाहे लगे अपन भाई एसाव से भेंट मुलाकात करो का, लेकिन एसाव के बटे भेंट करे करू जैसे सोच विचार करे लग देखी लगी आगे बढ़ से एसाव देखा थे कि 400 आदमी के संगे अपन भाई बटे आवत है। क्योंकि तो याकूब के और भी डर बढ़ गया कि कहीं ऐसा ना हो कि मोर मुके ऐसो मार डाली और मोर संगे जितना भी छुआ पुता लड़ झई रहे, पशु पक्षी हैं, पशु कर छोटे छोटे छुआ मन है, कहीं मन के भी मार ना मार दो। याकूब के बहुत डर होला, बहुत डर होला। और अब याकूब यथासंभव कोशिश करत कि मैं का करमू, का करमू। अंत में वो यही उपाय सोचे कि दिल बहुत बेचैन है, दिल बहुत बेचैन है से, लेकिन तब का करे कि सब गोटा अपन आराम करत है, लेकिन रात बेरा एगो अपन परिवार से अपने के अलग करेला, एकांत जगह में करेला। और वो का करेला कि परमेश्वर सिंह याकूब अब्राहम कर परमेश्वर और इसहाक कर परमेश्वर ठिन जाला और ओकरा से प्रार्थना करेला। जैसे प्रार्थना करेला, ओकर जगह एगो पुरुष आवेला और ओके पुरुष आवेला, ओके ऐसे ये धैर्य लेवल और कहेला कि मुके तो आशीर्वाद दे। जब ओके धार लग तो याकूब के महसूस होला कि एगो आदमी ना लगे, लेकिन ये जरूर परमेश्वर है के। और इकर से तब ये आशा सु के धरला कि मुके तो आशीर्वाद दे। और ओकर से तो मलाह युद्ध होला, मलाह लड़ाई होला। परमेश्वर के छोड़े के चाहेला, याकूब के छोड़ के नहीं चाहेला। और ये देखिए, हमें देखिए कि मन के बीच में एकदम मलाह युद्ध होला। अब देखे ले कि अब तो बिहान होए वाला है, तब अब कोनो उपाय न खे। तब वो जरूर याकूब कर गोड़ कर नस के छुई देवेला और याकूब बेचारा लंगड़ा हो जाएला, लंगड़ा हो जाएला। और तब दूसरा दिन दिखीला कि याकूब तब अपन भाई से भेंट करे जाते। एक मुँह के डर है। तब वो का करलक, सबसे पहले अपने रह, एकर बाद में जो भी ओकर रखेल रहे, ओकर छुआ पुत्ता रखेल सहित। ओकर बाद में हमें देखिए ओकर पीछे लिया और लिया कर छुआ पुत्ता। एकर में सबसे पीछे हमें दिखेला कि रेबका के रखेला सबसे पीछे अपन पत्नी के रखेला और वो सबसे और ओकर संगे है सो जोसेफ भी रहेला। ये लेके हमरे देखिएला कि इस युद्ध में, इस लड़ाई में याकूब कर नाम याकूब से एसाव में बदल गया। अब हमरा अगले दिन का पाठ में जाओ, सोमवार का पाठ में जाओ हमें। और सोमवार का पाठ में लिखे कहला दो भाई मनकर मुलाकात। आज हमरे देखा दो भाई मनकर मुलाकात, 20 साल कर छुटल बदे एक भाई, एक माय कर पेट में पोसल छो मन 20 साल जन्म के अलग रहे। और एखन हमें देखी कि 20 साल बाद फिर से मन भेंट मुलाकात होना, लेकिन भेंट मुलाकात, भेंट मुलाकात हो। उत्पत्ति कर किताब 33 कर 10 अध्याय में हमें देखा, कहला कि याकूब कहलक, मुँह तोर दर्शन पाए के मानो परमेश्वर कर दर्शन पा ही और तो तोर से मैं प्रसन्न हूं कहला। याकूब अब पानियल, पानियल यानी कि जेठिन परमेश्वर से युद्ध कर रहे, परमेश्वर से भेंट मुलाकात हुई रहे, परमेश्वर से मलाह युद्ध हुई रहे, उस जगह से आप प्रस्थान करेला और अपन भाई से भेंट मुलाकात करे के लिए आगे बढ़ेला। और जब आगे बढ़ेला तो हमने देखिला कि ओकर भाई आगे बढ़ से तो 400 आदमी के लेके आवत है। याकूब के डर रहे कहीं मौके ऐसा ना हो कि के खत्म ना कर दे। दोनों भाई मनकर अलग हुआ, करीब करीब 20 साल भी जा रहे हैं। और देखे कि यही डर से याकूब तब रात बेरा परमेश्वर से, परिवार से खुद के अलग करके परमेश्वर से भेंट मुलाकात करेला, परमेश्वर से प्रार्थना करेला। ओकर से मुलाकात जब होएला तो ओकर हमें देखिला कि ओकर में ऐसे मलाह युद्ध होएला। और कहला कि याकूब ने एसाव से डर रहे कि से ले अपन छुआ मन के अलग अलग ग्रुप में बटेला। सबसे पहले कहला कि सबसे पहले तो कहला कि लिया और रहेल और दोनों दासी मन के। सब छो मन के सौंप देला। और फिर का कहेला कि सबसे पीछे राहेल के रखेला, इकर बाद में लिया के रखेला। इकर पीछे बढ़ से बताता हूँ, सबसे पीछे में राहेल, इकर बाद में बीच में है सर लिया, इकर बाद में है सर, इकर बाद इकर से पहले में रहेला ये रखेल, जिकर के हमने दासी मन, इकर बाद में सबसे आगे अपने आप के रखेला, सबसे आगे अपने अपने से रखेला। लेकिन हमने देखिला कि इस भाई कर मुलाकात जब दूर से उकर भाई देखेला, ऐसा जब दूर से देखेला तो उकर भाई तो बेचारा लंगड़ाया है और इन लंगड़ा के देख के एसाव कर दिल पिघल गया और दूर से वो अलग और अपन भाई से लड़ाई झगड़ा कुछ नहीं, लेकिन जब जिससे ही भेंट मुलाकात होने वाला है, याकूब ओके सात बार झुक के दंड झुक के दंडवत करलक, प्रणाम करलक। इकर से ये जाहिर करला कि भाई, मैं जो भी गलती कर हूँ, ओकर से मैं माफी चाहूँ। मानो ओकर इस तरह से ओकर भेंट मुलाकात रहे, लेकिन ऐसा वो कोई कोनो नहीं सोचलक और ओकर से पोटेर के दोनों भाई मन बहुत कंदा ना। ये प्रेम कर मुलाकात रहे, भेंट मुलाकात, प्रेम कर दुख से मन कंदा ना। और यसाव कहला, भाई, चल अब मोर संगे चल, बहुत दिन होला को बिछड़ला, हमें चल, हमें साथ में रहब। लेकिन याकूब कहला, फिर याकूब के पूछेला कि अच्छा भाई, जितना भी ग्रुप है, ग्रुप मन के माने के? तब याकूब कहला, दादा, ये सब देवल भाई, ये सब परमेश्वर कर देवल आशीष के सब मोर संगे हैं। तब एसाव कहला, चल तब घर चल। तब याकूब कहला, प्रभु, हमार संगे बहुत दुधारू पशु मना है, मन अगर एक दिन में बगरा हकमाए, बगरा चल बे बोले रास्ता में मैं मिट जाए, से ले मोके जे लेखे पशु पक्षी में जे लेखे मोर ग्रुप है, लेखे मोके धीरे धीरे जाए के, से ले तो आगे चल, मैं पीछे पीछे आवत हूँ। ये लिखे देख, ये लिखे हमने देखी ला कि यहाँ इस जगह हमने देखी ला कि हमें भी इस कहानी से हमने की सीखे चाहिए कि हमरे के अपन अपन भाई मन से कैसन प्रेम मूलक करे चाहिए। पहला तो अपन भाई से छल बिल्कुल नहीं करे चाहिए, छल कपट बिल्कुल नहीं करे चाहिए, जे कि यको अपन भाई से छल कपट करे। लेकिन यहो छल कपट अगर गिला सिकवा अपन भाई के बीच में हमरे कर अगर हो जाए, तो जे लगे एसाव अपन भाई याकूब के माफ कर देलक और बहुत प्रेम से भेंट हमरे के भी मतलब जब हमारे समाज में रहे, परिवार में रहे, तो अपन भाई अपन इर्द गिर्द से हमरे के प्रेम से रहे। ये कहानी से हमरे के शिक्षा मिले। अब हम अगला पाठ में जाओ, मंगलवार कर पाठ में जाओ, दीना। दीना कर बारे में हमने सीखा। दीना याकूब कर बेटी ही के और के हमरे दूसरा शब्द में कहिला, हिंसा हिंसा के जन्म देवेला। तो हमरे एखन देखब कि याकूब कर किताब, उत्पत्ति का किताब 34 कर 7 में पढ़त बोले कहले, याकूब कर संतान मन बहुत उदास और क्रोधित हो गए, काले कि सिकेम याकूब कर बेटी दीना कर साथ कुकर्म कर ले और याकूब कर घराना संगे मूर्खता कर काम कर ले, ये कि उचित नहीं रहे। एसाव अब याकूब, एसाव या याकूब, इसराइल, सॉरी, इसराइल अब शांति से ई जगह राहत ही रहे, कि शांति से रहे लगी रहे और वो कान में जमीन भी कीन रहे, जमीन भी किनलक और ओकर में परमेश्वर कर लगिन बेदी भी बनालक। लेकिन हमें देखे पारी हमें कि ये शांति बगरा दिन कर नहीं रहे। कटिक दिन होल बाद हमें दिखीला कि ओकर बेटी से ये कनानी मन से कुकर्म करें और के परिवार में कर लेकिन अच्छा व्यवहार नहीं करें से। लेकिन तब ये काम करल बदे वो सेकेंड अब दीना से मूर्खता कर काम करल बदे ओकर बाप हमोर याकूब ठिन आवेला और रिश्ता बना के चाहेला, शादी कर रिश्ता बना के चाहे। लेकिन ये मन देखला कि मन तो हमार बहन की बेइज्जती करे, सो अच्छा है कि इनसे हमरे के बदला ले है। मन चुपके से काम करे ना और देखिए ना कि जब वो रिश्ता कर बात लेकर आला तो सिमोन और लेवी मन राजी हो गए, जे कि एक माय का छोर मन रहे। सिमोन और लेवी और दीना मन एक माय का छोर है। से लगी नी मन कहला कि ठीक है, हमरे रिश्ता ले लेन देन करब तोहरे से, लेकिन एगो शर्त है, हमरे तो खतना आदमी है की तो खतना रहित आदमी से हमरे कैसे हमरे ऐसो लेन देन करब? हमरे कर नाम धराई हुई। से ने तोरे ऐसा करा कि तोहरे भी खतना करा और हमरे तोहरे और हमरे कर बीच में शादी ब्याह कर लेन देन होते रहे। और ये बात से कहले कि काले कि सेकेंड के तो दीना से प्यार रहे, से ले वो अपन नगर में गेलक। और नगर में जाके अपन जितना भी वहाँ आदमी मन रहे, सबके मनालक, बुझालक और सब के हसी मन खतना करें। खतना करल बाद 3 दिन होला को है। 3 दिन में, वो तीसरा दिन में सिमोन और लेवी, जो दिनाकर भाई मन रहे, तलवार लेके गेला। जितना भी पुरुष रहे, सबके कट के खत्म कर देना है और जितना भी वहाँ सामान रहे, चीज वस्तु रहे, सबके है सो हड़प के लेके आए गेला। और एके देख के याकूब बहुत दुखित होला। कहले कि एगो उचित नहीं रहे। एगो कहला कि एगो परमेश्वर के नजर में एगो उचित नहीं रहे। अब याकूब अपन बेटा मन काम से ओकर बहुत लंबा प्रतिफल देख के बहुत परेशान है, बहुत चिंतित है। काले कि याकूब ठेर एक छोट ग्रुप है और ई सेकेम, कनानी और परजी, ये दो जैत, परजिया जियो, ये तीन दो जैत मन रहे देश में और ई मन कर ग्रुप बगरा रहे, कहीं ऐसा ना हो कि हमरे के ऊपर चढ़ाई करो और हमारे संतान मन के नाश ना कर दे। बहुत चिंतित रहे। से परमेश्वर से प्रार्थना करे और परमेश्वर ओके उपाय बताया और कहला कि तो अब का कर रहा, अब तो वापस बेतेल लौट जाके है। जाहिर सी बात है कि परमेश्वर के ये जो काम जो कर रहे हैं, मन धोखा के दे के उनके नाश कर रहे हैं, इकर से परमेश्वर नाराज रहे। और किताब अगर हमें 34 के 30 से 31 पढ़ा लिखी, हमें जाने पारब। जी हमें देखी कि सिमोन और लेवी जे लेके छल कपट करना है। ये लिखे तब हमरे मसीह भाई बहन मन के कभी भी केकर से छल कपट हमरे के नखे करे। हमरे के सच्चाई और ईमानदार से जो भी काम करना है, जो भी लेन then करना है, से के करे के है। अब हमरा अगले पाठ में जाओ। अगला कर पाठ है कि हमरे बुधवार कर पाठ में जाओ। अब बुधवार कर पाठ में कहला कि मूर्ति पूजा के किनारे करे या त्याग दे या तो ओके मूर्ति पूजा कर उपासना से अलग करे। एक ही काल की याकूब अलग करे लगा। हमरे एक देखे पर कहला कि याकूब कर दोनों बेटा मन अब अपराधी बन गेल, सब कनानी मन के मार के। और ई शिकायत के लेके याकूब तब अब परमेश्वर ठिन गेलक और अपन शिकायत के, ये अपन दोनों बेटा मन कर शिकायत के परमेश्वर सिंह बताला और बेटा मन के डांटबो करे। तुरंत परमेश्वर याकूब के कहेला कि तुम्हें सेकेम छोड़ दे, अब सेकेम के छोड़ दे और बेतेल चल जा, बेतेल में वापस चल जा। और जब तो बेतेल पहुंचबे तो बेतेल में एगो वेदी बना दे गए। और उत्पत्ति कर किताब 35 के 5 अगर हमारे पढ़त तो कहना, तब याकूब अपन घराना जे मन सब ओकर संगे रहे, उ मन के कहेला कि तोहरे मनक बीच में जे कि एखन इमर सेकेम छोड़ के अब इमन बेतेल पहुंच जाए। और बेतेल जगह जब पहुंच लाए, याद करबा, बेतेल जे बरा कि याकूब अपन भाई से पहिलौटा का अधिकार ठैक के लेलक और भाई के जात रहे। यही बेतेल में याकूब के परमेश्वर दर्शन दे रहे, परमेश्वर के दर्शन दे रहे और वह दिख रहे कि वो सीढ़ी सीढ़ी बनल है और सीढ़ी पृथ्वी से लेकर स्वर्ग तक लगल है और ओकर में स्वर्गदूत मन उतरे ना चढ़े ना, उतरे ना चढ़ा ना दिख रहे। यही बेतेल में है सो याकूब पुनः वापस चल जाला। और वहां पहुंचल बादे अब याकूब के एहसास होला कि मोर केवल नहीं, मोर अकेला नहीं, लेकिन मोर परिवार के भी कैसन रहा, परमेश्वर से वाचा बांधे कर जरूरत है मोर परिवार वाला मन के लिए से। लेकिन तब याकूब अब का करेला? याकूब सब परिवार कर आदमी के देखेला, सब के कहे, तोरे कब शुद्ध होए का जरूरत है। से तोरे कर बीच में जितना भी मूर्ति है, सारा मूर्ति के का करा, हटावा। और तोरे कर कान में जो भी रिंग लोला इसके भी हमरे रिंग लोला मना है, जो भी तोरे सोना चांदी या पिंड हा, सबके निकलावा। और मन सबके निकलाए देवे ना। और कहला कि निकलाए फिर काफी नहीं, निकला के हटावा और तोरे का करा, अपन वस्त्र बदल लेवा। अब वस्त्र बदल लेवा कहकर मतलब अपन चरित्र के बदल लेवा, अपन धार्मिकता के बदल लेवा। और देखिए कि याकूब कर कहल अनुसार सब मन करे ना। से लेके तब ऐज हमरे के भी अगर हमरे कर बीच में भी अगर कोई मूर्ति पूजा का है, कोई हो सके हमरे रिंग लोला या तो मंगल सूत्र और का पहिने शुरू के रही, तो इहो मन के हमरे के कहले कि ईश्वर इहो तोरे निकलावा और अलग कर देवा। काले कि ईश्वर के हमरे कर दिल, हमरे कर आत्मा चाहिए। ठीक है। और कहला परमेश्वर उ मनक रक्षा करलक जब ई मनुआ सच्चे मन से पश्चाताप कर ले, परमेश्वर के साथ वाचा बांधना है, मूर्ति पूजा के अलग कर ले, मूर्ति उपासना के अलग करना है, तो परमेश्वर उमन कर देख रेख करलक, उमन के रक्षा करलक। याकूब कर पहला मुलाकात के बाद याद करीला कि। ये परमेश्वर उबरा भी जगह के याकूब वेदी बनाए, लेकिन दूसरी बार भी अलग, तो दूसरी बार भी याकूब जगह परमेश्वर लगे वेदी बनाए। याकूब काले परमेश्वर कर आशीष कर में शामिल करेला अपन छो पुता मन। यहाँ हम उत्पत्ति के किताब अगर 34 के 11 पढ़ब तो कहला कि उकर आशीर्वाद का चीज में आशीर्वाद रहे। पहला आशीर्वाद कहला कि पहला आशीर्वाद फलदायी होवे, फलदायी हो। बहुत आदमी दिखले, बहुत सारा परिवार बसा रहा, लेकिन परिवार में बाल बच्चा न कोई नहीं रहा ना, तो वो फलदायी परिवार नहीं कहलाला से। लेकिन कहला फलदायी परिवार कहे का मतलब हर एक परिवार में बाल बच्चा का बारिश हुए। और दूसरा कहला कि मसीही वंश, एकर वंश आगे बढ़े। और 12 में अगर पढ़ब हमरे उत्पत्ति कर किताब 35 कर अगर 12 पढ़ब, हुआ कहला कि प्रतिज्ञा करल देश कर मालिक बने। काले की मन तो परदेश ही क्या रहे, कहीं यह देश कर परमेश्वर प्रतिज्ञा दे रहे हैं, तो ये देश आ है, तो ये देश का होगा इमन मालिक बनो। ये आशीर्वाद याकूब कर आशीर्वाद में जुड़ल रहे। अब हमरे और आगे जाबू करने का कि राहेल कर मृत्यु, राहेल कर मृत्यु। उत्पत्ति कर किताब 35 कर 13 हमने पढ़ा बोले, लेकिन हमें ओके नहीं पढ़ा। लेकिन उत्पत्ति कर 35 के 19 अध्याय 19 के पढ़ा तुम, ये लिखे कहला राहेल मुर गेलक और एप्रता, एप्रता अर्थात कि बेतलेहम कर रास्ता में उके मिट्टी देवल गेला। याद कर बात, बेतलेहम एप्रता अगर हो सके, अगर याद करबा हले, केकरो जन्म हुए पता है? हाँ, केको पता है कि कर जन्म हुए? हमरे कर प्रभु यीशु मसीह, हमरे कर उद्धार करता, आकाश और पृथ्वी के बनाए वाला परमेश्वर मनुष्य रूप में आए के, पुत्र के रूप में आए के बेतलेहम में मरियम कर कोख से यह बेतलेहम एप्रता में जन्म रहे, जहाँ की राहेल कर मिट्टी देवल गेला। ठीक है, याकूब के अपन एखन हमरे देखब, याकूब अपन अपन प्रियजनक जेके जेके बहुत प्यार करत रहे, अपन परिवार मन का का करे चाहिए? खोवे के लगे है, छूटे के लगे हैं। कहले कि एखन जब याकूब जब अपन भाई से भेंट मुलाकात करे का लग, तो दिखी कि तब तक ओकर माय, ओकर आयोगो मुर जाए रहे। और आगे हमारे आगे जाब होले, कहले कि फिर कहला कि रिबका कर नर्स जो दबोरा बेतेल में मर गेलक और वो हमरे के मिला 8 में। राहेल अपन अंतिम पुत्र के जन्म दिलक और कुछ दिन बाद ओकरो है सो मृत्यु हो जाला, लेकिन मोरक से पहले ओकर नाम रखे। लेकिन हमने देखी ओकर नाम के याकूब आगे चल के ओकर नाम बेंजामिन रखलक। बेनी रहेल के बेनी से बेंजामिन रखलक और बेंजामिन ओकर मतलब की दहिना हाथ कर पुत्र। बेंजामिन का मतलब है दहिना हाथ कर पुत्र। उत्पत्ति कर किताब 35 का 16 से 19 मिलेला। इकर तुरंत बाद हमें देखी कि परिवार में और एगो घटना घटे लोग का घटना की बहुत बेकार घटना। और वो घटना का है कि रूबेन अपन बाप कर रखेल, अपन बाप कर पत्नी जी के कहा बिल्ला संगे है सो अपराध करेला, उकर संगे है सो रेत बिताला, उकर संगे मन सोए ना और देखे कि अपन बाप कर अपमान करे। अपन बेटा, खुद बेटा बाप कर पत्नी से व्यभिचार करके पाप कर अपमान करेला, तो भी इसराइल यानी कि याकूब तब भी चुप रहे। लेकिन इकर बाद में हमें देखी ला कि आगे चल के रूबेन जो बड़का बेटा रहे, ओके पहलौठा कर अधिकार मिले के रहे, लेकिन उकर से उके एगो छीन लेलक और याकूब रूबेन से पहलौठा कर अधिकार वापस ले लेलक। याकूब और उकर परिवार मन सिद्ध नहीं रहे। देखी, लेकिन ओकर बेटा मन भी अपन माए, सौतेली माय से विचार कर ले। फिर भी परमेश्वर उमन संगे अपन योजना के पूरा करला का। लेकिन वही का, लेकिन हमरे भी वही लेखे टूटल भंगल परिवार से बिलोंग करीला। हमरे भी परमेश्वर से जुड़ी तो हमरे के भी परमेश्वर अपन प्रतिज्ञा तोर और मोर जरिए से भी उस प्रतिज्ञा के परमेश्वर पूरा करे। शुक्रवार कर पाठ में जब हमरे करिए अंतिम पाठ के और पाठ में एलेन जी वाइट जुगुम जुगुम की चाह किताब से लेवल जा है। ये पाठ 62 और पृष्ठ संख्या 568 से लेवल जाए। करने कहला कि यीशु हर आत्मा कर परिस्थिति के जानेला। हमरे हमरे कह सकीला कि हमरे बहुत पापी है। हमरे कह सकीला कि मोर पाप बहुत बड़का पाप है, लेकिन हमरे जितना भी बुरा इंसान है, जितना भी हिंसक है, उतना ही अधिक हमरे के प्रभु यीशु मसीह के जीवन हमरे के जीवन में जरूरत है के महसूस करे चाहिए। यीशु जे कि कहेला कि दुख मन कर से नहीं, जे भी दुखित और कांदते पीटते दुखित होई के प्रभु यीशु मसीह ना से मन के प्रभु यीशु मसीह कभी भी खाली नहीं घुराएला। जे भी कठिन आवन, प्रभु यीशु मसीह क्षमा और पुनरुत्थान कर लगिन ओके तैयार करेला। स्वतंत्र रूप से ऐसा ऐसा अपराधी मन के क्षमा करेला। ई लिखे आज कर हमरे कर पाठ रहे, ये लिखे आज हमरे कर पाठ रहे कि याकूब का जीवन से हमरे सीख सकेला कि याकूब जब इसराइल में बदल सकेला, तो हमरे तो ऊपर से कामे पापिया ही मुके लगे। तो हमरे के लगे तो और बगरा आशा है कि हमरे का करे पड़त फिर से तो के और मुके भी ईश्वर का करी माफ करी और हमरे कर नाम के भी बदल के, अगर हम पापिया ही तो हमरे कर नाम के भी बदल के धर्मी कर सकेला। अगर हम रहे सो दुषिदा रही, तो हमरे के भी नाम बदल के निष्पाप व्यक्ति बना सकेला। ये आशा के साथ हमरे के प्रभु यीशु मसीह के उपासना और सेवा करे चाहिए, ताकि परमेश्वर अपन प्रतिज्ञा जो कह रहे कि तोहरे के द्वारा मोर वचन सारे जगत में जाओ का और सारे जगत कर आदि में मुके उद्धार करता करके स्वीकार करवाए और जे बेरा मोए अपन स्वर्गदूत कर संगे तोहरे के लगे लगिन दूसरी बार आबू, से बेरा तोहरे अकेला अकेला नहीं, लेकिन हर एक आदमी मन जिके की तोहरे वचन सुना हा, वो मन भी मोर संगे स्वर्ग राज में होए पारो का। ईश्वर हमरे के इस वचन में आशीर्वाद दे। धन्यवाद। अब हमरे इस सभा के इस पाठ के अंत करे लगिन परमेश्वर के फिर से एक बार धन्यवाद दो प्रार्थना के जरिए से। पवित्र प्रभु, तो के धन्यवाद देला सुंदर वचन लगिन जे कि हमरे एखन पढ़ ली। ईश्वर, हमरे के मदद कर कि जे लिखे कि याकूब का नाम बदल के इसराइल में बदल देले, जे कि याकूब कर मतलब ठगे वाला होवेला और इसराइल मतलब परमेश्वर और मनुष्य से लड़ के विजय प्राप्त करल आदमी। ये परमेश्वर पिता, हमरे के भी सहायता और मदद कर कि जे लिखे याकूब इसराइल में बदल गेलक, हमरे भी पापी से धर्मी में बदले पारो का। ईश्वर, हमरे के सहायता और मदद कर। जितना भी मोर श्रोता बना है, सब माए बाप छुआ, सब के आशीष से परिपूर्ण कर दे। इस प्रार्थना की मसीह के नाम से मांगो, देकर सुन और स्वर्ग में ग्रहण कर। आमीन।